वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवः सर्वकारेषु सर्वदा कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले सिता गौरी प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व गङ्गे च यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधु जले सरस्वती नर्मदा कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा नमस्ते शारदादेवी काश्मीरपुरवासिनी वामहं प्रा विद्या बुद्धिं च देहि मे विद्या बुद्धिं च देहि मे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् बन्धना मृत्युर्मोक्षीयमामृतात् ॐ असतो मा सद्गमया तमसो मा ज्योतिर्गमया मृत्यो मा अमृतङ्गमय शान्ति गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरुसाक्षात् ब्रह्मा, गुरु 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 तस्मै श्री गुरवे नमः सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चिद्दुःखभाग्वभेत् सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके ದೇವಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೇ ಈ ಪುಟ್ಟದಾಗಿರುವಂಥ ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಎಲ್ಲ ಕಲಿಸ್ಕೊಡಿ ಅವರಿಗೆ ಹಬ್ಬಗಳಲ್ಲಿ ದೇವರ ಪೂಜೆಗಳಲ್ಲಿ ಹಾಡೋದಕ್ಕೆ ಹೇಳಿ ಅದೇ ರೀತಿ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ಕಲಿಸ್ಕೊಡೋದ್ರಿಂದ ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯ ಸಂಸ್ಕಾರ ಹೆಚ್ಚುತ್ತೆ ಹಾಗೆ ಮಕ್ಕಳ ಮಾತುಗಳಲ್ಲಿ ಉಚ್ಚಾರಣೆ ಸ್ಪಷ್ಟವಾಗುತ್ತೆ ಇಷ್ಟು ಹೇಳ್ತಾ ನಾನು ಇವತ್ತಿನ ನನ್ನ ವಿಡಿಯೋವನ್ನು ಮುಕ್ತಾಯ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಮತ್ತೆ ಸಿಗೋಣ ಮುಂದಿನ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಧನ್ಯವಾದಗಳು